सन्मान करणो करन म अनुरोध मारो करू छु। आज जो जोराकी चपाळे। आज आपण जो रामचंद्र जाधव भिया कामार, आपणो सत्य हरिचंद्र राठोडे कामार, उनर हार शाल घाल सन्मान करोच, घणो आचो काम करोच आपण भिया, कोटि कोटि नमस्कार। समाजेन आचो आचो संदेश बताओ भिया। यार। श्री नुरासिंग राठोड, गेमू नायक, मुकुंडनाका ಇವರಿಗೆ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿ ಗೌರವ ಸಮರ್ಪಣೆ ಸಲ್ಲಿಸಬೇಕಾಗಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ. सबका सबका मोठ सब उद्देश्य का नानकी नानकी रोड रे, 4 करोड नाही। ಶ್ರೀ ವಿಠಲ್ ಜಾಧವ್, ಮಾಜಿ ವಿರೋಧ ಪಕ್ಷದ ನಾಯಕರು, ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಕಲಬುರಗಿ ಅವರು ಸಾಹೇಬರು ಕೂಡ ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕಾಗಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ. अब लाल तो घुमटो एक मिनिट लाल। हाँ? काय भिया? का, का, जो तुम्हें बेस्ट ऊपर सेंटर। ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಶ್ರೀ ಬಿ ಬಿ ನಾಯಕ್, जाओ। ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಬಂಜಾರ ಸರ್ಕಾರಿ ಮತ್ತು ಅರೆ ಸರ್ಕಾರಿ ನಿವೃತ್ತ ನೌಕರ ಸಂಘ ಕಲಬುರಗಿ ಹಾಗೂ ಪ್ರದೇಶ ಬಂಜಾರ ಸೇವಾ ಸಂಘ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಅವರು ಕೂಡ ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕಾಗಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ. ಶ್ರೀ ವಿಠಲ್ ಜಾಧವ್, ಮಾಜಿ ವಿರೋಧ ಪಕ್ಷದ ನಾಯಕರು, ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಕಲಬುರಗಿ ಅವರಿಗೆ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಹರಿಶ್ಚಂದ್ರ ರಾಠೋಡ್ ಸರ್ ಅವರು ಬಂದು ಸನ್ಮಾನ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ. या, मारो, ताली, ताली मारो, ताली मारो। हा, आभार। अब ले बे। ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಶ್ರೀ ಬಿ ಬಿ ನಾಯಕ್, ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಬಂಜಾರ ಸರ್ಕಾರಿ ಮತ್ತು ಅರೆ ಸರ್ಕಾರಿ ನಿವೃತ್ತ ನೌಕರ ಸಂಘ ಕಲಬುರಗಿ, ಇನ್ನೊಂದು ಮಿಥುನ್ ಪುಣೆ, ಮಿಥುನ್ ಪುಣೆ, ಮಿಥುನ್ ನಾಯಕ್ ಪುಣೆ ಅವರು ಬಂದು ಸನ್ಮಾನ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ. हस, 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 हस। हन्नो, हस, हन्नो, वा रे वा, वा रे वा। ओके भ्या। बलराम सर। बलराम सर ಅವರು ಕೂಡ बीबी नायक भ्या, बीबी नायक भ्या ना। बीबी नायक भ्या ना। मिथुन कचरे। ए मिथुन। क्रॉस, क्रॉस घाल दो। सर, तुम्ही द्या, sir. Sir, sir. एवढी, एवढी, हा, क्रॉस करनाके, रेड। बलराम चव्हाण सर, शिक्षकರು। एवढी पुढं कर, एवढी पुढं कर। हळू कर, हा। राजू नायक यांचा सन्मान करतो. एक फोटो काढतो, ते हा। लक्ष। असं हस तुम्ही। हा, नो, हा, नो। ओके। बलराम चव्हाण सर। अब ಈ ವೇದಿಕೆಯನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ काहींचा आपण अरविंद चव्हाण, माजी जिल्हा पंचायती सदस्यರು, काहींचा दी वाते करणो करन मारो करू। एवढी, एवढी देख, मोठं देख, एवढी देख। ओके। ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ए, खुर्ची सोमलालान पादे नमन करतानी आजो ये जात्रा दिव्य सानिध्य वेसमेले आपणो कृष्णा महाराज सुक्षेत्र मिठूलाल देवस्थान उत्कल पूज्यर पादेन नमन करतानी आपण कर्नाटक सरकारेर माजी सचिव, आपण बंजारा समाज नायक बाबुराव चव्हाण साहब और आपण समाज मुखंड, बीजेपी मुखंड रामचंद्र जाधव साहब और आपण ये भागेर माजी जिल्हा पंचायती अध्यक्ष रमेश मरगोळ साहब और आपण माजी कॉर्पोरेटर विरोध पक्ष नायक विठ्ठल जाधव साहब, माजी जिल्हा पंचायती सदस्य सुशीलाबाई और ते आपण ये भागेर तालुका पंचायती सदस्य और समाजेर कळकळी और क्रिएटिव आणि क्रियाशील पण आपण नामदेव राठोड और जे आपण तांडेर नायक, कारभारी, डाव सांड और मारे सेन रामरामी करतानी और वेदिके मुंबाग बेटे रे जकोण आपण तांडेर और आपण से सगासेण आमेल जकोण से याडी, भाईयो, बहिनो, सेन रामराम करतानी जो आज दोतरा कार्यक्रम, घणकुच कार्यक्रम वेते रच, पण जो आज सतत 6 वर्षेती जो आपण सोमला नानार जात्रा करताणीन जो हरिश्चंद्र मामा, दुरासिंग मामा, से वेताणीन मुतवजी वहिसतानी नेतृत्व लेतानी जो आज एक मादिरी कार्यक्रम करे तांडे। आपण लारा सेवालाल महाराजेर आशीर्वादेती, रामराव महाराजेर आशीर्वादेती जो तो आशीर्वादेती एक आचो कार्यक्रम वेरोच। राम लारा आपण डोकराव घण साणे होते, मालम येती काई को। आपुच आंगे असे जमाने वाताणी आपण घरेमच भळा नकोय। एक घरेमच चार मनक्या रेतो, चार वडी रेमाचा, एक एक मोबाईलच, एक एक बाटी खाते रेतो मोबाईल देखते रेच, बेसमेले रेतो मोबाईल, केनी बाते काही फरसत छे। तो आंग असो जमानो आहे, तेन एकदा भेळू कतो असो कार्यक्रम विये आता न, वर्षेन एक तारीख तो भळन, कार्यक्रमेम भळताणीन से मळ जुलन से वाते करिया, बेसन खाया, खानो खाया, से भळताणीन से रिया करताणीन जो लारे आपण डोकरा एक असो संस्कृती, असो एक आचो विचार घालताणीन असो एक आपण जात्रा महोत्सव हरिमामा नेतृत्व वेदीच आपण अतरा मोटो परिवार छ, कोई भळा नी एक वर्ष, पण एक वर्षेम आताणीन से परिवार आहे। काका, दादी, नाना, सगासेण से आताणीन से लारे से चिंती छोडताणी। आपण तो से चिंती छोड देताणीनच, काही मागतो से खुशीती मळ जुळन रेमाचा असो एक कार्यक्रम करायचा, असो एक कार्यक्रम रुवारी हरिमामा म्हणून धन्यवाद देताणी असो भलाताणी म्युनिसिपालिटी कार्यक्रम रेतो, वो पार्टीवाळ काई करते, ये पार्टीवाळ काई करते, करताणी एकदा बेटा था स्टेज पर, पण आज काई धार्मिक कार्यक्रमेम से बोलताणी, कोई पार्टी छे, पक्ष छे, जो एक नाना क्षेत्रेम और सुक्षेत्रेम बेसताणी ना, ते आरामेती बेसताणी, आपल्याला नामदेव राठोड भिया आणि आची वाते के, की मार नायक से वाते करेवाळ छ, जो आज भलांती वाते करे, अवकाश दिने, त्याचा रोज राम राम केताणी मार दी वाते मुसोन। जय हिंद, जय कर्नाटक।